थ्व गु ज्ञानमालाया प्रस्तुति, व प्रस्तुतिया चाहिँ थ्व नायःत अथे चाहिँ थ्व ललितपुर ज्ञानमालाया चाहिँ पदाधिकारीपिं, यक्वपिं, अले ज्ञानमाला थीथी थासं बिज्याःपिं झाःपिं ज्ञानमाला खलःया खला, झी चाहिँ धर्मप्रेमी उपासक उपासिकापिन्त जिगु दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना खला। आः जिगु भाला थौं छु का धाःसा, थ्व ज्ञानेन्द्र शाक्य भाइनं च्वःगु म्ये, उके चाहिँ यो व्याख्या यायेगु धकाः धाल, होला। थ्व म्ये च्वयेबलय् व्याख्या यायेबलय् धयो, म्ये च्वःम्ह व्यक्तिं याःसा सिक्क हे बांलाइ का। तर अय्‌सां नं जितः चाहिँ थ्व इन्द्रमुनि छेँय् छेँय् बिज्यानाः थ्व छगू यायेमाली बा धकाः धाःगुलिं जि थन वया। थथे जाम जुइ धकाः स्यूसा नं जि न्हाचः हे वयागु का 11-12 बजे। छेँनं पिहां वइबलय् 12-12.30 बजे खः जि दुने। ओहो, गय् जक थाहां वइ हँ। हला? एनिवे, न्ह्यागुसां थन थ्यन मखु ला। थ्व धाइ नि, लिबाकाय् जूसां ज्यापु खुंगु खला। थ्व दीपकय् नं म्ये हालेत ठिक्क टाइमय् लात खला, भतिचा लँ जुइ माःसां न्ह्यागु जूसां बांलात मखु ला। आः जिं ज्ञानेन्द्रया मतिइ दुगु खँय् तुं पाय्‌छि मजुइ धकाः जिं धाःगु पति खँ नि ला। ज्ञानेन्द्र भाइ धइम्ह सु जुइ म्हं हे मस्यू। ग्व, ग्व। ए, वय्‌कः ला। का, छुं ज्या पाय्‌छि मजूसा ला, जितः छम्हस्यां चाहिँ नि, थ्व मस्यूम्ह मनुखं धाःगु धकाः सःताः बिज्याःगु का। मस्तय्‌सं धाःगु धकाः ला। न्ह्यागु जूसां ज्ञानी मनू जब दुःखय् लाइ, ख्वइ मखु बरु वं थुइका काइ। थ्व चाहिँ भगवान बुद्धया मुख्य सिद्धान्त का दुने। यदि झीसं दुःखय् सुख माले फःसा झीत दुःख जुइ ला? झीत दुःख वइबलय् झी इतःमतः कनाः व दुःखं गय् गय् धाल, अय् अय् याइबलय् झीत दुःख जुइगु का। दुःख धइगु मरु संसारय्, सुख धइगु नं मरु। मनं गय् गय् धाल, अय् अय् जुइगु का। मनं दुःख धाःसा दुःख जुइ, मनं धनी धाःसा धनी जुइ, मनं सुख धाःसा सुख जुइ। मखु ला? उकिं मुख्य खँ झीसं मन बल्लाके माल। मखु ला? थुकिया मेगु धापू हे मन बल्लाके माल, मखु ला? अले भगवान बुद्धया धर्मय् यक्वसिनं थुइके माःगु खँ का छपिनिगु दुने। मां बौ, मां बौ धइपिं यक्व हे च्वछायातःगु दु का नि। उकिं भन्तेपिसं दान काइबलय् व दान व थःथितिपिन्त बी मथ्याः। इमित पाराजिकाय् लाइ। भन्ते धइपिसं 227 गू शील पालन यायेमाः। झीसं हितय् धाय्‌काः बियागु दान ध्यबा वय्‌कःपिसं बैंकय् तल लायेगु, मेपिं थःथितिपिन्त बिल लायेगु, पाराजिकाय् लाइ। इमित 207 गू दुगुना, मखु, 237 गू, 37 गू, 225 पटक इपिं नरकय् वनेमाली। यदि व हे दान कयाः छिं मां बौयात ब्यूसा अथे लाइ मखु, मां बौयात याये थ्याः। उकिं मां बौ धइपिं उलि च्वय् लाः दुने। अले मां बौयात चाहिँ नि झीसं छु धकाः धयातःगु दु? ब्रह्म धकाः धयातःगु दु का। ब्रह्म धइम्हय्‌सिया प्यपाः ख्वाःपाः, मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा, मखु ला? उकिं थ्व म्ये यक्व हे खँ थुके चाहिँ झल्के जुयाच्वंगु दु का नि। यदि सुं छम्ह मनुखं जिनि मैत्री व क्षान्ति, मैत्री व क्षान्ति तयाः जिनि क्षान्ति तये फत धकाः धाःसा वया मनय् दुःख जुइ मखु। मैत्री पिज्वय्‌काः क्षान्ति तुतां चुइ फत धाःसा मन छाय् खाइ धाःगु का तुर्र। म्ये हालेबलय् मथुइ फु। थ्व चाहिँ नि यदि मैत्री व क्षान्ति व मनूयाके दःसा, मखु ला, अज्याःगु अन पिने च्वंगुलिं थी हे मखु। उकिं थुकियात मेगु नं खँ पाय्‌छिगु खँ छु धाःसा अष्टलोक धर्मं थी फइ मखु का। अष्टलोक धर्म धइगु छु धाःसा च्यागू धर्म दु का। धर्म, च्यागू धर्म छु धाःसा द्याइगु, त्याइगु, द्यात लायेगु, द्याइगु त्याइगु निगू जुल। मखु ला? यश अयश प्यंगू जुल। लाभ हानि छु? खुगू जुल, मखु ला? अले चाहिँ निगू छु जुल? जम्मा च्यागू दु का तिनि। झीत दुःख जुयाच्वंगु छु धाःसा, झीपिं ग्यातला इतःमित कने। त्यातला, ओहो, च्वय् च्वय् धयाः, ओहो, फुक्कसितं चाहिँ नि हेपय् याः जुइ। मखु ला? उकिं झीके समता मदु का नि। उकिं झीके चाहिँ नि थ्व फुक्क मेगु खँ चाहिँ छु धाःसा अष्टलोक धर्म मथीक च्वने फय्केगु का। खला? उकिं बुद्धया शिक्षा चाहिँ एकदमै साइन्टिफिक का दुने। याःसाथ, ज्याःसाथ उकिं चाहिँ फल बियाबी। मेपिनि थें मखु। उकिं जितः साप हे ख्वये मास्ति वल, जितः साप हे ख्वये मास्ति वल धयाः बुद्धयात चाहिँ भ्वाँ भ्वाँ ध्यबां कय्कीबलय्, जाकिं कय्कीबलय् बुद्धया मूर्ति पुजा यायेगु मखु धयाः बुद्धया मूर्ति स्वयेगु, अले अर्ती कायेगु, अले जीवनय् चलेगु अर्ती। जितः ला हरेक मूर्ति न्ह्यःने थथे च्वंगु स्वये मास्ति वः जि। गय् धाःसा मूर्ति स्वस्वं अर्ती कायेगु थन बिहारय् च्वयातःगु दु। मूर्ति स्वस्वं अर्ती कायेगु, अले बानी भिंकेगु, मूर्ति दर्शन याये थ्व कारण न्ह्याबलें न्ह्याबलें लुमंकेगु। मूर्ति स्वयाः अर्ती सुनां काइ, वया जीवन सुथां लाइ। वया जीवन सुथां लाइ दुने। जितः छकः मनू, जितः छकः, जितः जिगु उखुन्हु जंक्व याःगु का। हला? जितः उखुन्हु जंक्व याःगु धाये मनूतय्सं, जंक्व यात, जंक्व याः छेँ, जंक्व याः च्वंम्ह थें मच्वं, का छु याना, छु याना धाल का दुने। जिके वासः दु का। जिके वासः दु। जिथाय् छेँय् झासँ। जिं बल्लाके फइगु, रोग मदइगु वासः जिके दु। मखु, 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 जि छिमिथाय् वये पक्का। कने ज्यू धाल, कने ज्यू धकाः धया। व छु धाःसा, द्याः त्याः नं मथीकेगु, कर्पिसं ब्वः ब्यूसा तं मम्वयेगु, मेपिसं हेपय् याःसा मकायेगु, हला? सुं नं छुं प्वाक्क धाःसा छाय् धाःगु थें धकाः बिचाः यायेगु मनं। यदि व झीसं भुल यानाः तंम्वयाः धाःगु खःसा, उकिं माफी फ्वने, वया जि भुल जुल बा नि, माफी नि, आः लिपा याये मखु धकाः धायेगु। यदि झीगु भुल मखुसा, झीसं मतिइ तयेगु, जि ला किसि थें वइगु, व खिचा थें उ, वनेगु का लुकु लुकु। लँय् किसि वइबलय्, खिचां ह्वाँ ह्वाँ वइबलय्, व किसिं खिचायात जि ला छाय् ह्वाँ ह्वाँ वइगु धकाः ल्यना यंकूगु खः ला? मखु नि। झीपिं नं किसि जुइ फय्केमाः। मेपिसं ब्वःबिल धकाः तंम्वयेगु छाय् धया? कर्पिनि म्हुतुप्वाः ज्वनाः ती फइ ला झीसं? फइ मखु नि। उकिं थ्व म्ये यक्व हे च्वय् लाये मखु ला। तंम्वः ख्वाःपिं मनूतय् न्ह्यःने मुसु न्हिलावं युद्ध त्याकी धाःगु थ्व खँ दकि नि। गथे ब्वः खँ दु नि। गन याःगु धाःसा न्हिलेगुया यक्व हे चाहिँ नि, यक्व यक्व हे चाहिँ नि कारण व जिं झीत फाइदा जुइगु दु। जिं गन वन, गन बिस्युं वन, थ्व थन दु का, आयो। न्हिलेगुया फाइदा दु नि। छाय्धाःसा न्हिलेगु धइगु झीसं नि, झी न्हिलेबलय्, झी न्हिलेबलय् ध्यबा पुले म्वाः। खः ला? अले मेपिनि न्ह्यःने झी न्हिले लाः, व न्ह्यःने च्वंम्हय्सिया मन लय्ताइ। वया मन लय्ताइबलय् झी नं लय्ताइ, व नं लय्ताइ, झी नं लय्ताइ। मखु ला न्हिले। अले व झी चाहिँ न्ह्याबलें न्ह्यूख्वाः न्ह्यूख्वाः जुइबलय् न्ह्याम्हस्यां ययाच्वनी छु। अथे न्ह्यूख्वाः मजूपिं मनूत ध्यबा सिक्क हे जूम्ह जूसां, प्राइम मिनिस्टर जूम्ह जूसां, प्रधानमन्त्री जूसां, राष्ट्रपति जूसां, झी स्वये मयः, ध्वागी ख्वाः, ख्वाः सरे ख्वाः। न्ह्याबलें दुमा ख्वाः धकाः धाइ नि। खः कि मखु? उकिं न्हिलेगुया यक्व हे चाहिँ नि झीत फाइदा दु। अज्याःगु किसिमं चाहिँ नि झी न्हिले लाः झीगु आयु बढे जुइ। छाय् आयु बढे जुइ धकाः धाःबलय् न्ह्यागु हे जूसां नुगलय् स्व, अले न्हिलेगु। अज्याःगु हे किसिमं झी चाहिँ नि, आजु आजु बाज्यापिसं व घिन्तां किसि त्वाक दय्काः थकूगु दे ख्वपय्। न्ह्याथाय् जूसां मनय् स्व, न्ह्यागु हे जूसां मनय् स्व धाःगु का व। आः इमिसं धाये मसल, घिन्तां किसि त्वाक का, गन त्वाक जुइ व। खः व का दुने। न्ह्यागु हे जूसां मनय् स्व, थ्व का खँ। उकिं झी थन चाहिँ स्वनिगलय् मेगु धर्म दये मदु न्हापा। जि ई यक्व दु जुयाः जिं यक्व किताब स्वयेगु दुने दुने। उकिं झीत, झी मैत्री मजूपिं जुजुपिसं झीत थन राज याःबलय् थी हे मफु झीत, झी जुजुत ला वं बुकल त्याकल। तर झीसं त ठीक मफु। वं चाहिँ कानुन छ्यला हल ला, झीसं त सफाइ छथी छपाँय् जुयाः वया खँ न्यं हे मन्यं। अले चाहिँ नि वया पासापिसं धाल, व ल्यूल्यू चाहिँ वःपिं दु मेगु, झीगु अबौद्ध त, इमिगु धर्म चाहिँ नि झीथाय् छ्यले मास्ति वःपिं, इमिसं महाराज, अथे मखु, अथे मखु, थथे याउ, अथे याउ धकाः छु यात धकाः धाःसा, झीगु संस्कृति, इमिगु संस्कृति दुथ्याका ब्यल का नि। इमिगु संस्कृति मतलब विकृति का नि। अब विकृति अले दुथ्याकूलिं झीगु संस्कृति आः दूषित संस्कृति झीसं छ्यलाच्वंगुलिं झीपिं ग्वाज्यः जुल का। झीपिं ग्वाज्यः जुल धया। आः झीत छु यात स्यू ला? झीत दैत्य खाना नकीगु। दैत्य खाना, अमृत खाना फुक्क इमिसं नइगु। मेगु छ्यं झीत बीगु। फलफूल इमिसं नइगु। का स्व, का स्व। झीपिं आया थ्व च्वनाः धेंधें चीकीगु। झीगु चाहिँ नैतिक भ्रष्ट याकीगु। थ्व चाहिँ संस्कृति बिकाः थकल। उकिं अय् नेवाःमि संस्कृति तःमि दँ दँ रे दँ दँ दनेगु ई जुल। पुस्ता पुस्ता गुलि जक द्यनेगु शोषण अप्वः जुल, जुलु जारुं दँ। संस्कृति आः झीसं छ्यलाच्वनागु मखु व मुक्कं फुक्कं झीगु विकृति विसंगतिं यक्व हे जाःगु। ए, सजीव म्वाःगु भोग बियाः निर्जीव खुसि याःगु। थिचुमिचु उइलय् शासकतय्सं जबरजस्ती झी पुर्खापिन्त याका तःगु। शोषण, शोषण, धर्मया शोषण, संस्कृति नं। अहिंसक बुद्धया देशय् हिंसाया राष्ट्राचार वःगु गन? धर्म, धर्म, धर्म धाधां धर्मया नामय् हिंसाया चलन। ए, हिंसा याये हे धर्म जूसा, अले अधर्म छु ले? हिंसा याये हे धर्म हो का, अले अधर्म छु ले? उकिं थ्व हे हिंसाया चलन खः। थ्व हे हिंसाया चलनया उपज खः। थौंकन्हय्‌या भ्रष्ट भताभुङ्ग शासन। आः थ्व शासन याःपिं हिंसा यानाः चाहिँ धर्म याइपिं, अले इमिगु मनय् थथे याये मज्यू, अथे याये मज्यू धइगु दइ ला रे? दइ ला? दइ मखु नि। अय्‌जूगुलिं थन स्यन का जुनि। उकिं जिगु बिन्ति ला छु धकाः धाःसा, व चाहिँ नि राजनीतिक पार्टीत छकः न्ह्यःने जायेके माल। छिमिसं जिमिगु बुद्ध धर्म बांलाक स्व। जिमिगु धर्म, छाय्‌धाःसा झीगु धर्म गुलि तक अन्याय धकाः धाःसा तिनि, जिमि काय्, व चाहिँ नि छु रे, थ्व सुथ धाये, ओ, हन, थ्व जुलुमया काय् प्याहां वनेत्यंगु का ला, प्याहां वनेत्यंगु, प्याहां वनेत्यंगु धइगु खतरा नि भचा। मद्राइ मिद्राइ च्वनाः गय् गय् यायेमाः। ए, सकं बीमाल, सकं बीमाल, सकं बीमाल। सकं बीबलय् छु याइ? झीपिं फुक्कं न्हापा बुद्ध धर्म छु पञ्चशील पालन यानाच्वंपिं, इमित जबरजस्ती न्यासाके सुयाः न्या धुंकल। स्वखलः मुंतुं आलाः धेंधें चीकाः पिछ्वल, अले व चाहिँ मंगल जुल, सकं जुल का, के जुइ ला? सकं जुइ ला व का? अले छु जुइ ला सा? व झीसं त्वःते माल का, आः दुने झीगु मखु धकाः। खः कि मखु? जितः ज्वंकू याःबलय् सकं बी, ए, मज्यू धकाः धयादी। सकं काये म्वाः जितः। उकिं जिं जिगु कार्डय् भीमरथारोहण धकाः मच्वया जिं। भिं सुथां समारोह। गय्? जि भिं सुथां लाःगु समारोह जूगु नि का। मखु ला? भिं सुथां समारोह का, गय्? धकाः अन अशोक हलय् धर्मसभा याना जिं। व धर्मसभाया चाहिँ नि मेन उद्देश्य छु धकाः धाःसा, सुसंस्कृत संस्कृतिको प्रयोगले भावी सन्ततिको उन्नति। झी काय् म्ह्याय्‌पिं, छय् म्ह्याय्‌पिन्त झीसं झीगु जक संस्कृति आः बीमाल, लिकयाः थ्व मखु, थ्व मखु, थ्व मखु धकाः। झीसं द्यः पुजा यायेगु, उकिया मूर्तिया चाहिँ अर्ति मकासे द्यः पुजा यायेगु झीगु धर्मया मखु। खला, आः थ्व ज्ञानेन्द्र भाइनं म्ये च्वयातःबलय् थ्व खँसाथय् जितः ला मोबाइल यां वल वा, स्यू। थें खः। उकिं झीसं नं आः थ्व ज्ञानमाला हालीपिं पासापिसं नं जिगु बिन्ति छगू कयादिनि, ज्ञानमाला समितिं नं कयादिनि। छु धकाः धाःसा, ज्ञानमाला म्ये हालीपिं मनूतय्‌सं गथे कि विपश्यना दु नि, विपश्यना, विपश्यना चाहिँ केन्द्रय् झीसं दान ब्यू वंसा दान काइ मखु इमिसं। छपिं अथवा छि विपश्यनाय् च्वने धुन कि मधुन धकाः न्यनी। मधुन धाल ला दान काइ मखु। विपश्यनाय् च्वने धुंपिन्के जक दान काइ। अले व शुद्ध दान जुइ व दुने। उकिं झी नं चाहिँ नि थन चाहिँ नि ज्ञानमाला हालीपिन्त 10 दिनया शिविर नि च्वं नं मच्वं, थन चाहिँ ज्ञानमाला हाले दइ मखु। थथे यायेमाल का। अले थ्व ख्वप म्ये थुइ का दुने। खला, मी मफिक हलं हलं फियादिया। गोपी कृष्ण गो, गोपी कृष्ण गो। हला। आः जिं मछाः मजूसा छगू खँ धाये थें, धात्थें मछाः मजूसा। जिं चाहिँ नि धात्थें खँ जक खँ ल्हायेमास्ति वल दुने। जिमिथाय् त्वालय् उलिमछि ज्या याइम्ह व्यक्ति का व दुने। त्वालय् ब्वाँय् ब्वाँय् ज्या याइम्ह मनू। व मनूत जिमि पासा व दुने, जिं गुलि धाये व। छ चाहिँ ज्ञानमालाया चाहिँ नि नायः छ। मखु ला, झी पुलांपिं मदयावन। छं आय्‌लाय् थ्वँ त्वने मखु जि धकाः भ्वाः भ्वाः क्वाःबलय् म्ये हाला वइ। वइखं त गिलास का गिलास दिक्यु छाय् हे छं। आखिया त्वने मफु धाइ वं। हँ, हँ, हँ। बिथाय् जुल व दुने। उकिं जिगु बिन्ति जिं छु धकाः धाःसा, झीसं गय् म्ये हालागु खः, थ्व खँ अनुसार जीवनय् छ्यले फय्के माः। झिगुलय् छकःसां झीसं छ्यले फय्केगु कुतः याये नु। ज्ञानेन्द्र भाइनं गुलि जक बांलाः सः। तंम्वः ख्वाःपिं मनूतय् न्ह्यःने मुसुं न्हिलावं युद्ध त्याकी। का स्व। छम्हय्‌सिनं ब्वःब्यू वःसा थःम्हं जितः छाय् ब्वःबिया धकाः त्याकाः चाहिँ वं नं चाहिँ तंम्वयाः मधासे, ए, छिं ब्वःबियादियागु ला? का, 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 का। छिं जितः, जि आनन्द जुयाच्वंगु मनूत खलबल याये धकाः छिं जितः ब्वःबिल ला? का छिं जिगु मन ल्वाकःबकः यायेत छिं ब्वःब्यूम्ह, जि ल्वाकःबकः याइ मखु, झिंनिम्हय् सुथय् थें का छिं ब्वःबियादिसँ, का सुथय् थें का सुथय् का। खँ मथू ला? उकिं तंम्वल ला व मनू मखुत का दुने। तंम्वल मनूतय् मखु, मनूतय् ला बुद्धि का बुद्धि। मनूतय्‌सं बुद्धि छ्यलाः किसित गल्ले। तंम्वयाः किसिलिसे ल्वाःसा किसि छ्वः वइ, स्याये स्याइ का। ससिमु वःसां छ्याइ। वइ छु यः थें, वइ छु यः थें धकाः हां, हां, किसित गयाः त्वःतल नि। बुद्धिया खेल मखु ला? तंयु बल लगाइपिं ला जनावरत का, राक्षसत जक याइ का नि। उकिं झी मनूत झीपिंसं बुद्धिया खेल याइ दु नि। उकिं थ्व चाहिँ ज्ञानेन्द्र भाइनं गु चाहिँ च्वया बिज्यात दु नि। तंम्वः ख्वाःपिं मनूतय् न्ह्यःने मुसुं न्हिलावं युद्ध त्याकी। का स्व ला गुलि बांलाःगु खँ दु थ्व। वइया वः स्यू थ्व। धात्थें खः। खला? वयागु न्हिलासु लित मवःसां दइ मखु वइत ताप छतिं। छाय्‌धाःसा वं वयागु चाहिँ ब्वः काये मकाः, उकिं ताप छु जुइ ले? हला, उकिं सिक्क बांलाः। ज्ञान मन नित चाका च्वनी, नित दिउ न्ह्याबलें धाःगु का, नित्य धाःगु का थ्व। ज्ञान मन नित चाका च्वनी, नस्वाः सकबन ह्वला च्वनी। छाय्‌धाःसा झीसं थःम्हं स्यूगु खँ मेपिन्त ब्यू, मेपिन्त ब्यूगु, व ज्ञान कायेगु लागि हे मत चाकीगु रे मत, इताः मत चाकीगु। आः थौंकन्हय् गथे 185 घ्यः धकाः दु मदुगु चाहिँ ध्यबा मुनाः या, घ्यः चिकं न्यानाः हइ चाकी, मत चाकी, म्वाःमदु खँ ल्हाइ दु नि, छिमि भौ थथे का ला धकाः खँ ल्हाइ, मत चाकाच्वनी। छु मतलब जुल नि? उकिं मत चाकी, मनय् मत खय्‌की, झललल, झललल, मनय् दुने मत खय्‌की, अकुशल अन्धकार फुक्क फाक्क नंकी, फुक्क फाक्क नंकी, मत चाकी, मनय् मत खय्‌की। थ्व खँ। मनय् मत खय्‌के माल का नि। मन सुसु ज्ञान काये। वसपोलं धाल ज्ञान मत। ज्ञान मत धइगु छु स्यू ला? उकिं मत का, जम्मा 36 वटा जक ज्ञान काये। 36 वटा। थन ई यक्व मत छगू जक धायेके नि जिं। व मत चाय्‌साथं छु जुइ? अनित्य सुरु जुइ। गय् यानाः अनित्य सुरु जुइ? घ्यः अथवा इतं, घ्यः अथवा चिकं अथवा मेनबत्ती इतालय् प्यपुनि च्याइ मदयावनी खला। उपज्झित्वा निरुज्झन्ति, उपज्झित्वा निरुज्झन्ति। व काय्‌क लः थाहां वइ च्याइ मदयावनी, लः थाहां वइ च्याइ मदयावनी, अय्‌जुयाः फुनावनी। व मत फुं थें तुं छ नं फुनाच्वंगु दु सीकि छ धकाः धाःगु रे व का। आ, तेजी गय् मथू का। व का खँ। व मत धइगु प्यंगू किसिमं सी का दुने। छु जुयाः सी धाःसा, चिकं फुत का, इताः दनि, अय्‌सां सी। खला? इताः दनि का, चिकं फुत, अय्‌सां सी। चिकं नं फुत, इताः नं फुत, अय्‌सां सी। आः चिकं नं दनि, इताः नं दनि, फय् वयाः नं सी। का स्व। झी नं प्यंगू किसिमं सी। झीपिं प्यंगू किसिमं गय् यानाः सी धकाः धाःसा, झीत च्वया हःगु, झीगु कर्मया थन म्वायेगु कर्म दु, कर्म दु का। तर अय्‌सां यःयःथाय् आला तुनि, यःयःथाय् घुया घुया घुयाथाय् म्वाःमदुथाय् जुइ, शरीर स्यनी, अले तम्क छाय् जुइ, सित खला। हला, आसे, छगू खला। मेगु छु धकाः धाःसा, अले बांबांलाक होशय् यानाः नयाच्वनी, होशय् यानाः नयाच्वनी, हला। अले चाहिँ नि, वया चाहिँ नि, थन वया चाहिँ नि, कर्मया आयु फुइ, अय्‌सां छुं हे म्वाःक सिनावनी, निगू जुल मखु ला। मेगु आयु नं फुइ, म्वाःमदुगु स्यनाः नं फुइ, निगुलिं हे स्यनाः नं मदयावनी मखु ला। स्वंगू जुल। अले मेगु पति आयु नं दनि, बांलाक ओहो, एक्सरसाइज यात, ठीक ठीक यानाः नयाच्वन, बांलाका च्वन। अथे जुयाः गनं गनं वंबलय् एक्सिडेन्ट जुयाः नं तम्क छाय् जुइ। खः कि मखु? हो, थ्व हे प्रकारं झीसं मत स्वसं सीकेगु का। अले व मत धइगु, व मत च्याःगु मत, मेगु मत थिकाः हजारौं हजार मेगु मत चाय्‌का यंकूसां नं व न्हापां च्याःगु मतया लाइफ छतिं कम जुइ मखु। उकिं थःके दुगु चिज इनाब्यु धकाः धाःगु का। थःके दुगु चिज इनाब्यु फुक्कसितं नं। खः ला? खः मखु ला? अले व इता, व मत धइगु चिज थःके चिज, क्वय् स्वयाः, क्वय् स्वयाः च्याके धकाः धाःसा दुसं त्याइ मखु, लाप लाप थाहां वइ। उकिं न्ह्याबलें च्वय् च्वय् थाहां वनेगु ज्या या धकाः धाःगु का। थ्व किसिमं यक्व जम्मा धइगु 32 किसिम दु धयागु का दुने। उकिं झीसं अले तिनि व ज्ञान मत जुइ का दुने। उकिं अन्धकार नाश जुइ, व मत चाय्‌साथ अन्धकार नाश जुइ। खिउँ स्वन्ता मत छपाः च्याके धुन धाः, खिउँ स्वन्ता हुयां धायेमाः अथे हे वनी। खः कि मखु? अय् किसिमं थ्व चाहिँ ज्ञान मत नित चाकाच्वनी, नस्वाः सकभनं ह्वलाच्वनी। मखु ला? अन मैत्री करुणाया पलाः छिनावं न्हिला न्हिलावं सी सय्‌की। झीपिं म्वायेत गुलि दुगु सी माःगु खः, वइस्यां ग्वबरा, वइस्यां दुगुना म्वाये सी सय्‌केमाः। सी सय्‌केमाः। झीसं चाहिँ सीगु ल्वःमंकाच्वने मज्यू। छन्हु झी वं हे मुने तिनि दु नि। उकिं सी सय्‌केमाः। उकिं झीसं थःम्हं पश्चाताप जुइगु ज्या याये मज्यू। हात्तेरी, हात्तेरी धायेमाःगु ज्या याये मज्यू दु नि। मेपिन्सं नं धात्तेरी अझ नं धाये ज्या याये मज्यू। उकिं ज्या यायेबलय् थन चाहिँ नि दुने, थन दुने कस धइगु दु, कस। लुँ न्याःबलय् कस भ्वय्‌ना स्वइ नि, लीर कि लुँ धकाः खला। छगू खँ दु का ला, जिं 2 मिनेट जिं छगू खँ कने। गथे धाःसा छगू संस्था दु, जिथाय् वयाच्वंम्ह का वयो। जिं न्ह्याबलें बियातिनि, न्ह्याबलें बियातिनि। द छकः छुं मतिइ ल्याः वल धाःसा न्ह्याबलें थुमित न्याछम्ह बी थें जुल बा। न्याछम्ह बी थें जुल, फुकाः नल। अथवा पाउरोटी छगू बी थें जक जुल, पाउरोटी नल फुत, हानं वल। आः पाउरोटी फ्याक्ट्री दय्‌का बीगु का धकाः मतिइ वल जः तिनि। अय् वयाः जिं इमित छु धकाः धया धाःसा, छन्हु द धिबा काः वःबलय् जिं धिबा बिया वइत। अले छु धया, आः जिथाय् वये म्वाःक छिकपिन्त धिबाया सिमाय् थें जिं दय्‌का बी धकाः धया। व छु धाल का तिनि। जिं छिमिगु नामय् छगू सिडी थें दय्‌के, जिं म्ये च्वया। अले व चिं म्ये अन चाहिँ अन कमलाती वइत चाहिँ नि विमोचन यायेगु खला। अले व यायेबलय् मेमेगु नं प्याखं तयेगु। छिमिसं चाहिँ टिकट मीगु हुँ। टिकट मीबलय् टिकटया मू मरु। ह्याउँगु वाउँगु वचु जक तयेगु। ह्याउँगुया 10 द्वः, वचुया 20 द्वः, साहुसाहुपिन्थाय् जिं ब्वना यंके मखु ला। छि थथे या धकाः धया। छाय् टेवा संस्थाया लागि का। मिस्त उठाय् याःगु संस्था धकाः धया याना मखु ला। अले याये धुंकाः, अले व सिडी चाहिँ नि, व पद्मकन्याया प्रिन्सिपल व मिसां चाहिँ नि, व चाहिँ विमोचन याःगु का। अले व मिसां द छु धाल धाःसा नि, यो गीत विमोचन त गरेँ, हजुरले पनि एउटा गीत गाउनुहोस् धकाः धाल जिं नि। मलाई त ठिकै छैन, मैले गाउनु, के गाउनु धकाः धया। हुन्छ, हुन्छ धकाः धाल। जिं व म्ये हाले का अन। किन आयो यो जगतमा हामी साथी विचार गरौँ, दिन दिन विचार गरौँ। खानु, लाउनु, बस्नु, सुत्नु, रातभरि दिनभरि कमाइमा भुल्नु। कर्तव्य संसारमा आएको त्यसै त्यसै भुल्नु होइन साथी मनुष्य जीवन। हातमा आउँदा मूल्य घट्ने, नपाएसम्म अनमोल हुने। सधैँ सधैँ त्यस्ता चिजपछि लाग्नु होइन साथी मनुष्य जीवन। थ्व धाःगु छु धाःसा, छपिसं छकः बिचाः याना बिज्याहुँ, छिकपिसं छकः बिचाः याना बिज्याहुँ। छिकपिसं थ्व पञ्च इन्द्रियं खंगु फुक्क हे चिज व का दु नि। ल्हातिइ लाःगु मोतले लाय्के मास्ति वइ, लाय्के धुन धाःसा, हे थ्व हे ला खः नि, मेगु माल का नं। मेगु माल। ल्याय्म्ह ल्यासेम्ह निम्हय्सित चाहिँ माया प्रीति जुल। हला? ओहो। छिमि यय्कातःम्ह थ्व ला गुन गुन ब्वाँय् ब्वाँय् याना स्वःगु नि, यां यां त्यां याइ। ब्याहा याना हल उलिसे ल्वइ। मूल्य घटे जुल नि। मूल्य घटे जुल नि। खला। थ्व घटे नि। संसारया नियम थ्व। ल्हातिइ लाःगु मोतले। थ्व हे छगू बंगला दय्के मास्ति वल का, दुःख याः दय्की, बंगला दय्के धुन धाःसा, डम्बरं 2 रुपियाँ दत ला, थ्व बंगला ला छु याः, थ्व बंगला माल का नं, अय् का नि। उकिं न्ह्याबलें न्ह्याबलें अज्याःगु चिजय् लगे जुइ मते। आ, छु यायेगु ले धकाः धाःसा, नित्य सधैँ नै मनभित्र हेर्नु। नित्य सधैँ नै मनभित्र हेर्नु, मन कसमा घोटी कर्म सपार्नु। यस लोकसँगै परलोक सपार्ने। आऊ, आऊ साथी, यही हो विचार गरौँ, दिनदिन विचार गरौँ। ए, व चाहिँ नि अंगुर बाबु दोषीले वाँ वाँ खोल्लिया अन जितः घय्पुना। शाक्यजी, तपाईँले कस्तो गीत लेखेको, कस्तो गीत लेखेको धकाः। खँ चाहिँ गन्याउ धकाः धाःसा छपिं हो। थ्व हे का खँ दु नि। वसपोलं धयाबिया थाय् तुं नि। ज्ञानी मनुजन दुःखय् जब लाइ, ख्वइ मखु बरु वं थुइका काइ। जिं उइत जिं खँ धइबलय् जिं उइत तसकं उइत लगे जुल दु। उकिं जुन चाहिँ जिगु बिन्ति आः हला, थन चाहिँ नि ई यक्व मरु ला। आः थ्व झी चाहिँ नि, थ्व चाहिँ नि थ्व इन्द्रमुनिया चाहिँ खला, खँ न्यनाः जिं छपु म्ये हालाच्वना नि आः। का, म्ये छपु हालाच्वना का। ए। थ्व म्येया धापू चाहिँ छु धाःसा, ग्याये म्वाः, ग्याये म्वाः, सुं खनाः ग्याये म्वाः। सुं हे खनाः ग्याये म्वाः। केवल ग्याये म्वाः, दशा खनाः ग्याये म्वाः। झीगु बेहोसिं हे दशा बुया वइगु। सत्य थ्व खँ सीकाः होश मत च्याकेवा, कवाः मत च्याकेवा। हला? ए बाबा। हजुर।